श्री सचितानन्द सद्गुरु साईनाथ महाराज की जय घोड़ोंिया करा चरने ते विला माथा परसावे विनन्दे माझे पंढरे नाथा असो नसो भाव आलो तो आठाया कृपा दृष्टि पाहे मजकडे सर्व रोराया अखंडित सावे ऐसे, वाट दे पाये सणनी शंको चटाव थोडा सादे तु कामने देवा माझे वेडे वा नामे भवपाश पाशहाते आपुल्या तोडे उटा पान प्रभात समयो पातला वैशावांचा मेला गरुडा पारा पासुनि महा द्वारा पर्यन्त सुरावराजे मा देवो नेहात् नारद तुम्बर भक्तांचा कोटि त्रिशोल मरु भा गिरजे चा पदे कलियुगे चा भा उभा कीर्तनी पाटी मा गे भोरा जने उठा उठा श्री साईनाथ गुरु कमल दावा आदि भवतापवारुणे सारा जडदेवा गेहे तु वा सोढुनि आभव तमर जने विलया परिहेयाज्ञादासे तुमचे भुलवियोग माया शक्तिनाम्बाय किञ्चिदहि त्रिजलासाराया तुमे चिते सारुनिदावा गुपजनताराया गोसायिनाथ महाराज भवति मिलनाश शेषविदे कवि सकृपो महिमा तुमचा तुमे स वधवा वा आधि व्याधि भवतापवारुनि तारा देवा उठा उठा श्री साईनाथ गुरु चरण कमलतावा आदिव्यादि भवतापवारुने तारा जड जीवा भक्त मने सद्भावधरु जय तुम्हान सरले ध्यायास्तव ते दर्शन तुमजे द्वारे ओभेठे ध्यान साधु मास पाहुने वनमुचे धाले परित्वदवचनामृत प्राशायाते आतुर ते उगडो उगडि कमला बालकादशे माता रञ्जवे मधुरवाणी हरितापसायिनाथा अमे च पुले कार्यास्तव तु ग देवा सहन करशि ऐ कुनि द्यावे भेट कृ उठा उठा श्री साईनाथ गुरु चरण कमल दावा आदि व्याधि पवता पारुणे तारा जड देवा उठा पाण्ड रङ्गारुणोदया सरले रे चिला सन्त साधु मुनि अवघेले गोळा सोडा शेदे सुखरा बहुद्यामुख कमला झाले से शेदारे मनवता राहे रख मां बाये तुमाय येव जा दया छैन हाल हुने जागे करा देवरايا करू आले वो भाट जाले वो लाभ लालारो गडा विष्णु दास नामाव भार घे उनिका कडा करू उनि बाबा से आरते उठा उठा हो ओ ओर माधव करो काहो गम्भे रे ध्यान कृष्ण नाथाडो चेत तु पाये का कारती करतो सायनाथदेवा चर्पदा गे बालक लघुसेवा काम क्रोध मद मत्सर ने का का गा वैराज्ञा चेतो पघालु ने वेतो साइनाथ गुरुम ज्वलने तोमे पेटवि तद् मृत्ये जालने गुरु प्रकाश पाडा द्वैतमाना सु मिलि तत् स्वरूप जेवा चिन्वयरु पदा बालक लघुसेवा का कर आरती करे साधदेवा चिन्मयर पदावि बालक लघुसेवा भूखे चरव्यापुने अवघ्ये रत्पमले राह राहसे पचिनत् देव शिरणे राहने पावसे हुनये ते अन्यत्र हितु भक्ता सवधावसि निरसुन्या सङ्कटा दासा अरुभवदाविषे लोकर्ल्लीलाहि कोन्या देवा मानवा चिन्वय अनुपदा बालकलग सेवा काकड़ आरती करे तो साईनाथ देवा चिन्मयर पदार्थ वे बालक लघु सेवा पद्य शुंदो सारे अंबर हे कुंदले सगुणमूर्तिपाहन्यातुर मूर्ति पाहया तुर जनशिरडियाले प्राशुरि देह त्वदवचनामृता देहभान हरपले वाहिले कृपा करोनि सायि मामृले दासपदर्ख्यािन्वयर पदाख वे गे बालक लघु सेवा काकर आर गो साय देवा चिन्मयर पदा कवि बालक लघुसेवा भक्ते चिया पटे बध ताकडागति पञ्च प्राण जिवे भावे ओ बालो आरते ओ बालो आरते माझा पण्ढरे नाथा माझा कायमहिमावरणो वाता साङ्गणे के ओटी ब्रह्महत्यामुख पाहता जाते राहि रकुमार जेठाये तु का भने दीपगे वने उन मने त शोभा विटे वरे उपादिसे लावण्य गाभा उटा साधु सङ्ग साधा आप लाल हित जाईल जाइल हानर दे कै भगवन्त पहटे बाबा उभासे बेटे चरण च गोमटे अमृत दृष्टे अवलोका उठा उठा हो वेगे गेसे चला यारा उडासे जलति ल काकडरते काकडर्या जागे करामि वर देवज सुरात वेगे लिम् न करा दृष्टया शे दारे वाजग्रिवाज ते खोलगमा मे गर्जति होतसे कागरति माजा सद्गुरुराया चे शिवराज शङ्ख भेरे अनन्द होतसे महाद्वारे केशवराज विटे वरे नामाचरण पाय दत्त राज गुरुमाजला व्या सा सा गुरुमाध आय बजला ठा व्या पाए श्री सचान सद्गुरु साईनाथ महाराज के जय प्रभात समये न भासु भर बे प्रभा पालने स्वरे दर सदा समय का छरे नारी करुता गुरु प्रार्थना समरत गुरु साहिनाथ गुरवे मनो भासना मानिरसि भानुहा गुरुहि नाशियाज्ञानता परन्तु गुरुचेकरे न रविहेतदे साम्यता जन्म गे गुरुकृ ध्यानना समरत गुरुसायिनाथ गुरवि मनोवासना रवि प्रगट हो मुनि त्वरित घालवी लालसा तसा हि सोडवे सकल दुष्कृति लालसा हरोनि अभिमान हे जनवि तत्पदे भावना समर गुरु सायनाथ पुर मनोवासना गुरुपमा सैविधि हरे हराजे कुटोनि मगये दे पवनिया उगे पाहुरे चेतस उत्तमतुल अभर विश्वभते सज्जना सवरद गुरुसायना तपुरे मनोवासना सवा देवतरणी आदर चला गशे नेकडे पदीय वचनोक्ति ते साकडे कजातरिम सद्गुर अखिल पात का भंजना समर्थ गुर सायनाथ पुरवे मनो वासना अहास समयास या गुर उठनिया बैसले विलो कुनि पदाश्रिता तदिया आपदे नासले सासुहितकार्या जगति निहे अन्यना समरत दुरसायिनाथ पुररे परो वासना हना परि न जागुरु च कृपा नत स वहित से रिका शेरि का जरे गरे गुरुपदा धरे सुदृढ भक्तिरे तु मना समरत गुरु साहिना तु मनोवासना गुरु विनति मे करे हृदय मन्दरे आवसा समस्त जगहे गुरु स्वरूप ठसो सोपा गुरु सतत सत्कृति मति जय जगत् पावना समरत गुरु सा मनोवासना प्रेमे पडुन गुरुवरा प्रार्थि दय जय प्रभाते प्यांचे चित्ता चिताशिरे अखिल हरुनिया भ्रान्ति मे नित्य शान्ते हे साईनाथे कथुनि सुख जेविया जेवि बाल त्या कृष्ण पाये नमुनि सविनये अर्पितोकाशे श्री सचरानन्द सद्गुरु साई ना जय साईना पालन करना साई रहम नजर करना बच्चों का पालन करना जाना तो जगत पसारा सभी झूठ जमाना जाना तो जगत पसारा सभी झूठ जमाना साई राम नजर करना बच्चों का पालन करना साई रहा हम करना बच्चों का पालन करना मैं अंधा हो बंदा पता मुझको प्रभु दिखलाना मैं अंधा हो बंदापता तुझ मुझको प्रभु दिखलाना साई र नजर करना बच्चों का पालन करना करना बच्चों का पालन करना दास बनो कह अब क्या बोलो थक गई मेरे रसना दास बनो कह अब क्या बोलो

Ba da da and काय देव सा वरा मियाय देव सद्गुरु मिकाया मृदुबल भटिकना म्याच दान श्री हरे मृदुबल भटकना म्याच दान श्री हरे त तुलादे गोष्ठना बि ओ चतुला गोष्ठना बि तु जगाय आव कशीर् भागरे जगायत् तेव कशीर् भागरे पाहु सत्या पा स्या भगवंता श्रीकान्ताध्यानरात्रौलोनि गण चेता जायन तु सारकाकरा उडान्तरकान्तरे भकनैवेदना करे अनति लभतनैवेदना करे तुजकाय देवुसा विठाया तुजकाय देव सत् गुरु मिठायाच दान श्री हरे मेरो बड़े बट कला म्याद जान श्री करे बाबा साए हो श्रे सदगुर बाबा साए तुझा चुनी आश्रय नाहे भूतले तुझा बाजुनी आश्रय नाहे भूतले पापि पति तधि मन्दो मे पापि पति तधि मन्द तारण मला गृ दृड करे तारन मला सायना था करे तु शान्ति समयसा मेरो तु शान्ति समयसा मेरो मि भवा न वि चे तारु गुरुवरा तु भवा न वि तारु गुरुवरा गुरुवरा मिपा बरात् पताव धरा कलवलाहि तलवलाहे त्वरि तलवलाहे मे बुडतो भव भयडो हे उ ीणतो मम भयडो हे उथरा श्री सद्गुरु बाबा साये हो श्री सद्गुरु बाबा साये सा आश्रय ना भूतले तु वाचो आश्रय नाहि भूतले श्री सचिानन्द सद्गुरु साईनाथ महाराज के जय なん、だそれプサイダー。